क्रिया कर देऊ। सैन बतावो गुरुगम की। आज जुगादि रे अखंड ज्वाला, सेवा पूजा प्रेम री। आज जुगादि अखंड ज्वाला, सेवा पूजा प्रेम री। तीन देव मिल करियो थरपना, ब्रह्मा रे विष्णु महेश जी। तीन देव मिल करी थरपना, ब्रह्मा विष्णु महेश जी, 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 ब्रह्मा विष्णु महेश जी। अरे बैठे पियाल और समुद्र बिलोयो, फेरी कीनी परबत री। बैठ पियाला समुद्र बिलोयो, झेरी कीनी परबत री। 14 करियो थरपना, ब्रह्मा विष्णु महेश जी, ब्रह्मा विष्णु महेश जी, ब्रह्मा विष्णु महेश जी, ब्रह्मा विष्णु महेश जी। आन आज्ञाकारी, आद जुगां की अखंड ज्वाला, सेवा पूजा प्रेम री, तीन देव मिल करी थरपना, ब्रह्मा विष्णु महेश जी, ब्रह्मा विष्णु महेश जी। और जोड़ रे पावन की। नाभि कमल से शब्द उलटियो, आ उत्पत्ति है ब्रह्मा की। नाभि कमल से शब्द उलटियो, आ उत्पत्ति है ब्रह्मा की। आद जुगादि अखंड ज्वाला, सेवा पूजा प्रेम री। आद जुगां की अखंड ज्वाला, सेवा पूजा प्रेम री। गांव उदयपुर सारो परखनो, आ नगरी दवापुर री। गांव उदयपुर सारो परखनो, आ नगरी दवापुर री। जात धान कर डूंगर बोले, ब्रह्मा रे विष्णु महेश जी। तीन देव मिल करी थरपना, ब्रह्मा विष्णु महेश जी। बोलिए। तीन रे लोक में तू प्रकाशक, शिव घर रही पटरानी। तीन लोक में तू पर मात भवानी, कृपा करजो जी भवानी, दर्शन दीजो जी, अबे सुधे लीजो जी। कलकत्ते में काली अम्बा, उज्जैन में चामुंडाई। तेरी ये माया सब जग छाया, हे नौखंडाए। भवानी, हे नौखंडाए, अबे सुधे लीजो जी। अब सुध लेवो मारी मात। 60 का में 20 रे भुजा, ओसिया में सचिया माई। 60 का में 20 भुजा, ओसिया में सचिया माई। रैण में भैरू युद्ध कियो ए बिल्ला। आई, अबे सुध लीजो जी। अब सुध लेवो म्हारी मात भवानी, कृपा करजो जी भवानी, दर्शन दीजो जी, अबे सुध लीजो जी। नागण नगड़े चै देवी, फलोदी में बिरमाणी। नागण नगड़ेचा देवी, फलोदी में बिरमाणी। बीके जी रोए बिड़द बधायो करणी महाराणी। भवानी कर्नल महाराणी, अबे सुध लीजो जी। अब सुध लेवो म्हारी माते भवानी, कृपा करजो जी भवानी, दर्शन दीजो जी, अब सुध लीजो जी। अब के बारी म्हारी। आगे भगत अनेक उबारिया, अब के बारी म्हारी। केवे हजारी भावे सिंदूरे भारी, लेवो उबारी। भवानी लेवो उबारी, अब सुध लीजो जी। अब सुध लेवो म्हारी मात भवानी, कृपा करजो जी भवानी, दर्शन दीजो जी, अबे सुध लीजो जी। बोलिए जगदम्बे मात की जय हो। शिव समान दाता नहीं, विपत्ति विदारण हार। लज्या मेरी राखजो शिव नंदी के असवार। अरे काला के महाकाल केवावे, देवा में महादेव बड़े। काला के महाकाल केवावे, देवा में महादेव बड़े, देवा में महादेव बड़े। माई खुणे में जाले घणेरो, घर को न्याव मारो कोण करे? माई खुणे में जाले घणेरो, घर को न्याव मारो कोण करे? कार्तिक मारो ही पुत्र बडेरो, मोर री सवारी करे। कार्तिक मारो पुत्र बडेरो, मोर री सवारी करे, मोर री सवारी करे। जब कार्तिक आवे कैलाश में, जिनसे मारो नाग डरे। जब कार्तिक आवे कैलाश में, जिनसे मारो नाग डरे। काला के महाकाल केवावे, देवा में महादेव बड़े। देवा में महादेव बड़े। माई खुणे में जाल घणेरो, घर को न्याव मारो कोण करे? मारो पुत्र लाडलो दुनिया पहला पूजा करे, दुनिया पहला पूजा करे। लंबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर नुकसान करे। लंबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर नुकसान करे। हे काला के महाकाल केवावे, देवा में महादेव बड़े। काला के महाकाल केवावे, देवा में महादेव बड़े, देवा में महादेव बड़े। माई कुणे में जाल घणेरो, घर को न्याव मारो कुण करी। मारे सवारी है नंदीसर, हरियो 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 घास चरे। मारे सवारी है नंदीसर, हरियो हरियो घास चरे, हरियो हरियो घास चरे। घर में भवानी बैठी सिंह पर, जिनसे मेरा बैल डरे। घर में भवानी बैठी सिंह पर, जिनसे मेरा बैल डरे। काला के महाकाल केवावे, देवा में महादेव बड़े। देवा में महादेव बड़े। माई कुणे में जाल घणेरो, घर को न्याव मारो कुण करी। मरिये पशु री लावे चामड़ी, जिनसे मारो श्रृंगार करे। मरिये पशु री लावे चामड़ी, जिनसे मारो श्रृंगार करे, जिनसे मारो श्रृंगार करे। बिच मु झेल ने मने झंझोड़े, बोलूं तो ही मार पड़े। बिच मु झेल ने मने झंझोड़े, बोलूं तो ही मार पड़े। काला के महाकाल केवावे, देवा में महादेव बड़े। देवा में महादेव बड़े। माई कुणे में जाल घणेरो, घर को न्याव मारो कुण करे। 11 मुखड़ा बाप बेटे रे, हाथी बार वो ही पेट भरे। 11 मुखड़ा बाप बेटे रे, हाथी बार वो पेट भरे, हाथी बार वो पेट भरे। रात ऊपर छियारा खेल करे। सुखड़ा दुखड़ा आवे जावे, धूप छियारा खेल करे। हाँ, धूप छियारा खेल करे। हरि करे सो करी रे ओकार, ईश्वर बेड़ो पार करे। हरि करे सो करी रे ओकारा, ईश्वर बेड़ो पार करे। काला के महाकाल रे केवावे, देवा में महादेव बड़े। माई कुणे में जाल घणेरो, घर को न्याव मारो कुण करी। बोलिए शंकर भगवान की जय हो। ओ भगवान शिवजी रो परिवार है। अनंत कोटि ब्रह्मांड में माया है, महादेव री है। भगवान शिव काला रा माँ। सुबह सुबह अगर बाने याद करिया वे हगले परिवार रा सदस्य ने, तो घर में सुखां रा खजाना खुल जावे। इतो परिवार है वो सुंदर शुभ। आपरे लिए तो घणो शुभ है, पण महादेव जी रो खुद रो घर देखियो वे, तो दिन को बदे नी, जके हूँ पहली पहली माथा फोड़ फोड़ और मरे नी जेड़ा घर में भेळा वेड़ा बैठा है। एक दूजे ने देखियोड़ा को हावे नी, इण भांत रो परिवार है महादेव जी रो। तो कवि न्यारो न्यारो वर्णन करियो के कुण है, की करे, तो के महादेव जी रे दो लड़का है, मोटो बेटो है कार्तिक, जको छह जतिया में ही भेळो आवे और मुंडाई बीने छह है, और सवारी है बीनी मोरिये री, वाहन है मोर है। तो कार्तिक रो वाहन है मोर और शिवजी रे गले में सर्प, अन हापों रे मोरियों रे आपस में बैर है। कार्तिक मारो पुत्र बडेरो मोर री सवारी करे, जब कार्तिक आवे कैलाश में तो जिनसे मारा नाग डरे। काला के महाकाल केवावे, देवा में महादेव बड़े। माई खुणे में जाल घणो, मारे घर आलो न्याव कुण करे? तीन लोक रा तो अदर न्याव तोड़ दूं, पर मारे घर में आलो उजाड़ है नी, जके रो कंट्रोल बड़ो टेढ़ो काम है। दूसरी बात के छोटो बेटो मारो गणेश, जके री तीन लोक में प्रथम पूजा है। 33 करोड़ देवता रो नंबर को लागे नी, महादेव जी के मारो ही को लागे नी, मारो नाम ले तो कोई पछे भले ही लो, पहले तो मारे छोटके बेटे रो ही ले। तो एक तो घर में बैठे विकास करियो, प्रगति करी, उन्नति करी, अच्छी बात है। पण कदे कदे वो विचार आ जावे के बाप ने कोई बतलावे ही नी, अर बेटे ने लोग ऊंचे फिरे, खांचे फिरे, जय जयकारों करे, ए डोकरे हूँ रामा सामा ही नी करे, जण बिण विचार को आवे नी भाई, आवे ही जगे, ओले उठन रुक जा छाती रे मायने भी। पण तो ही कईं कोनी, वो तो घर रो सदस्य है। पाछी बीनी सवारी रहेगी ऊंदरे री, गणेश जी रे। तो बठीने मोरियों रे हापों रे पैर, तो अठीने ऊंदरों रे हापों रे पैर। रहणो एक घर रे मायने भेळो। अर ऊंदरो कदी कदी आड़ी कुछ मात करे। महादेव जी के, मैं तो श्याम रा जटा रो मुकुट बांध हाचो डिगो खिणगार तैयार कर हू जीऊं। ऊंदरो पड़े रात रे होले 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 कुट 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 सुबह साइड में हिरकार मेल दे पाड़े, जण कोई हेलमेट पड़ियो महाराज। गणपति मारो पुत्र लाडको, दुनिया पहली पूजा करे, लंबी पूंछ रो लावे ऊंदरो, जको जटा कतर नुकसान करे। कालों के माँ काल केवावे, देवां में महादेव बड़े। अरे माई खूणे में जाल घणो, मारे घर आलो न्याव कुण करे। तीसरी बात के मारे सवारी है नांदी री, महादेव जी रे बैल री सवारी है। मारे सवारी है नंदीसर, हरियो हरियो घास चरे। घर में भवानी बैठी सिंह पर, जिणसे मारो बैल डरे। पार्वती री सवारी है सिंह री, महादेव जी रे बळद री, तो बांरी आपस में बैर। हगळा एक दूजे रे बैरी बैरी घर रे मायने बैठा है। तो घर में जका दूजा सदस्य आ जका बोलिया, महाराज, एड़ो थारे भेळा रहे, थारो हाथ कर परो, अर एड़ो हुक्म है कि को देखियो नी। कुण केवे? सबूं पहली बोलियो महादेव जी रो डमरू। वो के मरिये पशु री लावे चामड़ी। पहली तो मरियोड़ बकरी री खाल लार बिने मढ़ परो और करडो कर तैयार कर लाई। मरिये पशु री लावे चामड़ी, जिणसे मारो श्रृंगार करे, पछे बीच में झेल अर मने जंजोड़े, जब बोलूं तो ही मार पड़े। पुटपड़ा भंगे दोनों धके सुबह शाम नितरा के। जण कोई हुक देख लियो थारे भेळो रह गया। शंख बोलियो, थे हाको मत करो रे, थारे कने कठे दुख है, बैठा कोडाया करो, कीं तो मारा ही दीन है। मारे 12 कर दुखों रो घेरो लागोड़ो पड़ियो है, इण वास्ते मिंदर में हगळा हूँ नीचे ही नीचे, तले ही तले मैं पड़ियो रहूं, अर कोई ऊंधो मुंडो करियोड़ो। मिनखां रे मांय ऊंचो मुंडो कर हूँ बोले जेड़ो कहूँ नी, हूँ तो खाली लोगों रे बोले बोलूं के। मारे घणा दुख लागू है। शंख बोलियो, मैं 14 बहन भाई हाँ। 14 किया किया है के समुद्र मथियो जण 14 रतन निकलिया। जके में ओ शंख निकलियो, जके में ओ चंद्रमा निकलियो, बे में वारुणी, रंभा, लक्ष्मी, धन्वंतरी, हाथी, घोड़ो, जहर, इमरत, मणि, बाज, कामधेनु, कल्पवृक्ष, ऐरावत, यूं करे 14 आइटम निकलिया। तो 14 ही बहन भाई विया और पिता विया रो समुद्र। हमें शंख के मारा दुख है जका न्यारे न्यारे गिण लो भले। एक तो मने मारो कोई नाम पूछे, मारी जात पूछे तो मने बतावते शर्म आवे। थारो नाम काई? शंख। हंक कह दे बस, लार काई रे भाई। दूसरो, मारे बाप री एक टके री कदर कोनी, कारण के समुद्र रे पानी ने न कोई पिए, न बिणु कपड़ा धुपे, न बिणु खेती हुए, कहीं होवे नी, कठे पड़ियो रो भले, कदर हुई कोनी। एक मारो भाई है साइड में मोती, जके ने लोगों आर पार बींध दियो। एक मारो भाई है चंद्रमा, जके रे मांयने काला दाग लागोड़ा, कलंक लागोड़ो है। एक मारो भाई है जहर, जो दिन बदे जिते उलक मुलक रा ओळ आ जावे, कारण के बिनी चपेट में आवे जके रो ढिगलो बठे हुए, वो जके पाउंडो मिले कोनी। ए होई दुखी दुख है। अर हगळा हूँ शर्मा मारी है मारी बहन लक्ष्मी। बा कोई ऊंच नीच की को गिणे नी, घर घर, घर घर हगळे बा फिरती रेवे। जण बा ऊंचा मुंडा कर कुण बोलण जाई? किता दुख हूँ घिरियोड़ो हूँ। पार्वती के थारा जचे जिता वेला, मारो एक दुख होणो नी, जण थारा हगळा रा दुख है जका तले दब जाए। पार्वती के 11 मुंडा है दो बाप बेटा रे। मोटोड़ो बेटो कार्तिक है, बिने मुंडा है छह, और महादेव जी खुद है पंचमुखी। जण दो बाप बेटो रे 11 मुंडा है। एक मुंडे री हवा हवा हेर रा एड़ा दो रोट हुवे, टेम रा जण भोग लागे। बहुत कहीं कोनी, 11 दूणा 22 हुवे है, पण पाछो अठीने गणेश आलो पेट देखियो हुवे तो दो तीन हाथी धपावणा हो रहा है, पण गणेश आली खुराक पछे टाळे तीन लोक रो नाथ। कृष्ण भगवान आपरी बरात में ले जावे गणेश जी ने, जण गणेश जी पहली कॉल करे कृष्ण भगवान नूं के थारे आगे हारी और बठे कंदोई कड़ा के बैठो नी उड़ाए। मारे सुबह उठते री 100 मण मूंग, 125 मण चावल, 80 मण घिरत मिठाई, इत्ते रो तो करूं कर लेवो और पछे जीमूला जान रे माई। आ गणेश जी री खुराक। जण पार्वती के 11 मुंडा दो बाप बेटों रे, 12वों हाथी पेट भरे, रात दिन बैठा कोरा धूणा धुकावे, भले काम एक रत्ती रो ही नी करे। धंधो एक टके रो ही करे कोनी, जीमण आळी बेळा वे ले खप्पर तैयार हो जावे, तो म्हारे बा पूर्ति करणी कठूं? पण बा तो माँ भगवती जगत माता जकी अन्नपूर्णा रो अवतार ले और पूरी त्रिलोकी री तृप्ति कर दी। जण के सुखड़ा दुखड़ा आवे जावे, धूप छियां रा खेल करे, हरि करे सो खरी हंकारा, म्हारो राम जी बेड़ो पार करे। भगवान राम जी रे नाम री महिमा जिती भगवान शिव जी जाणी है, इती अनंत कोटि ब्रह्मांड में न तो कोई जाण सक्यो और न आगे भविष्य में कोई जाण सके। सबूं बड़ा राम भक्त वैष्णवाचार्य भगवान शिव और सबूं पहली राम कथा रामायण लिखण वाळा भगवान शिव, जका आपरे युग में बिण रामायण रा 100 करोड़ श्लोक लिखिया महाराज, 100 करोड़। बहुत लंबी संख्या है 100 करोड़। आ चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण है, हगळों ने मिला और हगळों री मिला और जोड़ करां जण कुल 4 लाख श्लोक है। हगळे रा मिला और बिण एकली रा ही 100 करोड़। तो कितनी महिमा जाणता बे। 100 करोड़ घणी संख्या आवे। आपां 100 बरस री जिंदगी जियां नी, इण मांयने 100 करोड़ सांस को आवे नी, रात दिन आप चले जका ई। आपां तो आधे टाइम माथे थकां। सांस आवे 1 मिनट में 15, 1 घंटे में 900, 24 घंटा में 21,600 और 100 बरस जियां जण 77 करोड़ और 76 लाख सांसां आई। भाई 100 बरस जियां तो, नहीं तो और ही कम रह जावे। तो बां 100 करोड़ श्लोक लिखिया महाराज बिण रामायण। ये तो महिमा जाणता जणा ई लिखिया। तो राम जी रे नाम में तो बा सत्ता है, बो तेज है, बो प्रभाव है। गरल सुधा रिपु करई मिताई, गोपद सिंधु अनल शीतलाई। राम जी रो नाम शत्रु वे जके रो मित्र बणा देवे, जहर वे जके रो इमरत बणा देवे। मीराबाई रे बणायो, प्रहलाद भगत रे बणायो, घणी घणी भगतमाळ में साखा लागे। आग रे मायने बाग लगा दे, सिरिया दे कुंभारी रे लगायो, जठे मिनी रा बचिया तारिया। तो बा राम जी रे नाम में तो सत्ता है नी। बो राम जी रो नाम भगवान शिव रे रूं रूं में अनंत कोटि रचियोड़ो है। बिण नाम रे प्रताप हूँ एड़ा बैरियां दुश्मन हूँ भरियोड़ो घर बैठो है नी, तो ये आपस रे मायने हंसतो हंसतो को दाबे नी महाराज। देवां रा महादेव है, काळां रा महाकाळ है, पाछा भोळा ही है वो। आपां सनातन धर्म में 33 कोटि देवता ने मान्यता देवां। महादेव जी सिवाय भळे कई देवता ने भोळो केवे कांई? महादेव जी ने भोळोनाथ केवे, दूजे भळे देवता रो हुणियो के भोळो केवे जको? केवे ही कोनी तो। तो भोळो क्यों है? जको अनंत कोटि ब्रह्मांड में माया ही महादेव री है, काळां रो महाकाळ है, देवां रो महादेव है, अर भळे ही भोळो। के जके आदमी जिंदगी में कदे इयों को जाणियो नी के महादेव जी कुण है, महादेव जी केवे किने है, आ चीज कांई है, जके आदमी ने बो जुगां जुगां रे वास्ते अमर कर दियो महाराज। बो तो महादेव ने जाणतो ही कोनी, अर बिने जुगां जुगां रे वास्ते अमर कर दियो। अर बो आदमी आपरे हगळां रे देखियोड़ो है, सब जणा रे। अर थे नांव भी जाणो बिणो। को जाणो नी? बोलो कनी, को कनी? हाँ, थे ओळखो भी नी। एक दिन व्यादर गयो रे बन माई रे, गयो बन माई, फिरतां रे फिरतां रे सांझ भई। एक दिन व्याध गयो बन माई, फिरता फिरता सांझ भई, लेयर दीवेड़ी बिल पत्थर माई टांगी, शिकारी विश्राम लेई, लेयर दीवेड़ी बिल पत्थर माई टांगी, शिकारी विश्राम लेई। व्रत करूँ रे भगवत ने ध्याऊँ, शिव शंकर रा भजन करूँ। व्रत करूँ भगवत ने ध्याऊँ, शिव शंकर रा भजन करूँ, भोलेनाथ रा भजन करूँ। चढ़ियो ई व्याध बिल पाथर ऊपर, पाथर ऊपर। चढ़ता पगे से पान झड़ियो, चढ़ियो व्याध बिल पाथर ऊपर। चढ़ता पगे से पान झड़ियो, झड़ियो रे पान जलेली रे ऊपर। बिन दीवेड़ी रो नीर चढ़ियो, झड़ियो रे पान जलेली रे ऊपर। बिन दीवेड़ी रो नीर चढ़ियो। व्रत करूँ रे भगवत ने ध्याऊँ, शिव शंकर रा भजन करूँ, भोलेनाथ रा भजन करूँ। आधी रात रे एकलो ही बन में, एकलो रे बन में, आज मारी रक्षा कौन करे? आधी रात एकलो बन में, आज म्हारी रक्षा कौन करे? पहाड़ रे पर्वत ऊपर झुकिया, सिंह चीता ओ गाज करे। पहाड़ रे पर्वत ऊपर झुकिया, सिंह चीता ओ गाज करे। व्रत करूँ रे भगवत ने ध्याऊँ, शिव शंकर रा भजन करूँ। व्रत करूँ रे भगवत ने ध्याऊँ, शिव शंकर रा भजन करूँ, भोले रे नाथ रा भजन करूँ। मांग रे शिकारी बाबो शंकर तूठा, शंकर तूठा। जो मांगे सो त्यार किया, मांगे शिकारी बाबो शंकर तूठा। जो मांगे सो त्यार किया, तारा मंडल में राज तुम्हारा। अटल भाव थारे मायने दिया, तारा मंडल में राज तुम्हारा। अटल भाव थारे मायने दिया, व्रत करूँ रे भगवत ने ध्याऊँ, शिव शंकर रा भजन करूँ, भोले रे नाथ रा भजन करूँ। भजन किया रे अमर फल पाया, अमर फल पाया, अमर फल पाया। साध सती निर्वाण चढ़े, भजन किया अमर फल पाया। साध सती निर्वाण चढ़े, जालमगिरी शंकर री महिमा। सुण सुणावे ज्यांरा पाप झड़े, जालमगिरी शिव जी री महिमा। सुण सुणावे ज्यांरा पाप झड़े, व्रत करूँ रे भगवत ने ध्याऊँ, शिव शंकर रा भजन करूँ, भोले रे नाथ रा भजन करूँ। बोलिए शंकर भगवान की जय हो। ओ शिवजी रो भोळापणो। एक शिकारी जंगल में रहणो, शिकार करणो और परिवार रो पालन पोषण करणो, बाकी खेती बाड़ी, काम धंधो, मजूरी, दूसरो कोई साधन सुविधा नी है। केवल शिकार माथे 12 महीना सदाबहार एक हीरका निर्भर है। कद होळी आवे, कद दियाळी आवे, कद कोई तिवार आवे, बिने तो बे रोजीना मावसर पूनो भेळा ज रहता हमारा। कीं ठा कोनी। कई वर्षों तक क्रम चलतो रह्यो। एक कुदरती संजोग पिए, बिनो ठा, बिने कीं ठा नी है। कर्म संजोग पियो है। फागण रो महीनो, तेरस रो दिन हो और सोमवार रो बार आज आळो। मतलब महाशिवरात्रि रो दिन हो बी दिन। तो कांई बारस आळे दिन बिने शिकार मिली कम, जण श्याम रा हगळों री उदर पूर्ति हुई कोनी, आधा पदरा भूखा रह्या। उगतो सूरज हो शिवरात्रि रो, वो बेगो बेगो उठियो, पाणी री दीवड़ी भर ली खाक में, और धनुष बाण ले लिया कि आज के शिकार बेगो लेर आवणो पड़ी, रातों कई टाबर भूखा है। हमें निकलियो, बे बोगरियो, बे बोगरियो, बेतो बेतो दिन ढळ गयो, थेट लारो नी महाराज। अर शिकार कीं दीसी। विचार करियो रे, काले कम मिली रे, आज जब बिल्कुल ही कीं नजरी को आई नी। ए टाबर भूखा मरता चिंचाड़ कर आखी रात, अर खाली हाथों जावां तो बस जाओ तो धणियों नी पड़ी, झोड़ियों पड़े। कीं कीं लेर तो जावणो पड़ी। हमें उतावळो उतावळो बई रियो, अठी अठी चारों बड़ा लावणा ताणे, कीं दिसे, कीं दिसे। अर बेतो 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 माथो एड़ो भवीजियो, घर उजाड़ जंगल में जाय पहुंच्यो। अठीने बद गयो दिन, दिन बदियो और बिना हौसला ठिकाणे आया कर, अरे, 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 आज तो मौत ने नेतो दे दियो। आपे ही आया तो शिकार करने आ, अर शिकार हुई आज खुद री। इण जंगल में रेवे शेर और चित्ता, अर आपां मारो हिनिया अर खरगोशिया। तो अटकट पता लाग गया पर, अर सुबह रा बूढ़ा शाम ताई कितो पेंडो करियो है, अर हमें मुंडे आ गया काळी बोळी रात। जे कोई शेर चीतो हामे ही आ गयो तो आपां तो ले बैठी। हमें पाछो तो को जाईजे नी, एक रात में टाबर एड़ा कोई मरे है कोनी भूखा मरता। अर सुबह देख और हमें कोई पेड़ रो सरणो लेर पेड़ माथे चढ़ा। जड़े मोटो पेड़ देखे, बिन ऊपर चढ़ने री तैयारी करे। वो पेड़ कां रो? बेलपत्र रो, जके रा पत्ता शिवजी ने चढ़िया करे। बिन पेड़ रे नीचे कोई सैकड़ों वर्षों पहला अपर कोई सिद्ध महाराज रायकानाथ जी जैड़ा संत हुआ, जका शिवलिंग री स्थापना करी। बे महाराज तो कदी अंतर ध्यान परदे हुआ, अर बा शिवलिंग बठे उजाड़ में आयोड़ी, ऊपर हूँ पत्ता झड़ झड़ ढकीज गई, आंधी बाजी जो रेत झिल झिल बा बुरीज गई। चारे गांगल भाग है शिवलिंग रो जमी हूँ बारे है, बाकी हगली जमी दोट हुयोड़ी है। अठीने महाशिवरात्रि रो दिन हो, जित्ता शिवजी रा मंदिर हा, हगला रे माथे हजारों भक्तों री भीड़ है। लोग तरह तरह रा महादेव जी ने अभिषेक करे, कोई दूध और कोई दही और कोई घी और कोई शहद और कोई गन्ना रस और आज आकड़ा और गांजा और भांग और धतूरा और मेवा और मिष्ठान, 56 भोग लोग महादेव जी ने चढ़ावे। वो डरतो चढ़े बिन पेड़ रे ऊपरे। अर घरूं बी दिन श्याम रा कीं बचियो कोनी, जण घरूं सुबह निकलियो भूखो, जण बरत तो कुदरती रह गयो बो। हाँ। अर शिवरात्रि रो दिन हो, अठीने बिन पेड़ रे माथे चढ़ेगा, नीचे बोई तो पत्थर दीख गयो नी, जकी शिवलिंग ही। बिने माथे पग टेकियो ऊपर चढ़ने वास्ते। लेकिन तो हारो मिले नी चढ़ने रो। ज्यों तो शिवलिंग रे माथे पग रखियो, अर जोगी पल खोली, अरे, एड़ो प्यारो भगत कुण आयो रे? आज कोई तो आकड़ा चढ़ावे, कोई धतूरा चढ़ावे, कोई कीं चढ़ावे, कोई कीं चढ़ावे, वो तो खुद ही चढ़ गयो। जण पछे लारे राख्यो कोई, वो तो हगलो यहाँ पर ही समर्पित हो गयो। ऊपर चढ़ती टेम हाथों रा झबीड़ लगा, का बेल पत्थर रा पत्ता झड़िया जको दे शिवलिंग माथे। अठूं खाक मूं दीवड़ी खांगी हुई पाणी ढुलियो और दे शिवलिंग माथे। कुदरती अभिषेक हो गयो। बाकी वो तो अभिषेक रो नाम ही जाणतो कोनी कि अभिषेक केवे किने। चढ़ियो व्याध बिल पत्थर ऊपर चढ़ता पग से पाण झड़ियो, झड़ियो पाण जलेरी रे ऊपर तो बिने दीवड़ी रो नीर चढ़ियो। व्रत करो भगवत ने ध्यावो तो शिव शंकर रा भजन करो। हमें रात री या बेला हुई, अर पाड़ा रे मांयनूं मोटा बब्बर शेर दहाड़ करनी हरू करी। ओ अठीने गरजे, ओ अठीने गरजे। अर इने कांपणी छूटी, जीव रा झगड़ा लागा के मरिया। हूँ तो चढ़ियो हूँ पेड़ माथे, अर म्हारा बैरी ऊपरे ऊभा पहाड़ा माथे। मने देख र ऊपरूं कोई कूदियो मलाकियो तो मने तो ले बैठी। आधी रात एकलो वन में, आज म्हारी रक्षा कौन करे? ए पहाड़ पर्वत ऊपर झुकिया है, और सिंह चीता होगाज करे। आज उगतो सूरज मैं हूँ को देखीजे। अर केड़ा काल चक्र में आया। अठीने कोई जानवर दिखे का इण डाले आ जावे, अठीने दिखे का इण डाले जातो रे। वो पेड़ माथे चकरी चढ़ियोड़ो, टिकाव पड़े नी बिने। ज्यों ज्यों पेड़ माथे फिरे, ज्यों ज्यों बे झपीड़ा लाग लाग पत्ता झड़े। अर कठे डाले में दिवड़ी अड़े, खांगी वे, पाणी ढुले। तो आधी रात आई जड़े फिरता फिरता चार बार ही तो पत्ता झड़ गया, अर चार बार ही जल चढ़ गयो, चार बार अभिषेक हो गयो। बाकी वो तो अभिषेक रो नाम ही जाणतो कोनी कि अभिषेक केवे किने, पण कुदरत ही हगलो संजोग पी गयो। पण हमें भी बे डाला झेलियोड़ा नी रेवे। जणो शंकर भगवान विचार करियो रे, म्हारे शिवलिंग रे ऊपर चढ़, अर ओ म्हारे ही हवाले हो गयो। पछे चार बार पूजा इण कर दी, तो चौथी पूजा संपूर्ण पूजा है। सैकड़ों वर्षों अपूज पड़ी पूजा आज इणे हाथों पूर्ण रूप में तैयार हुई है। अर हमें ओ बैठो धूजे, डर लागे इने, तो म्हारे शरणे आयोड़ो रो डर नी भागी, अर आ भूख नी जाई, तो जावण की कोनी। आधी रात रा बिण शिवलिंग रे मायने भगवान शिव प्रगट हुया, अर बिण शिकारी ने के मांग, आज थारा जुगा जुगा रा भव भव रा दाळद है जका दूर। अबे महाराज पूरी जिंदगी जंगल में निकाली, मान के कदी फेटो पड़ियो कोनी। अर जिते तरह तरह रा मिनखां री ठोकर नी लागी नी, जिते मायने मिनखापणे रा लखण ही आवे कोनी महाराज। के मानखां री ठोकरां चढ़े नी, जण मायने मानवता रा लक्षण प्रगट हुया करे। एड़ो बिण काम पड़ियोड़ो हो कोनी, बिण मांगणो ही आवे नी, मांगू काई। शिव जी कह देख भाई, अठे शिव रा भंडार है, अखूट खजाना है, कमी कीं है कोनी। जच्चे ज्यां मांग ले, थने पसंद पड़े ज्यां मांग ले, पण मांगिया बिना तो दूं कोनी भाई। कारण के मांगिया बिना अगर हूँ म्हारी मर्जी हूँ दे दूं और बिण चीज री थारे जरूरत ही नी वे, तो बा चीज पड़ी ठोकरां में रुले, कदर को वे नी। इण वास्ते मांगणो मूंडो पड़ी, मांग, खाली बड़े जाऊं कोनी। जण धूजतो, धूजतो, धूजतो बोलियो कि बापजी, आज मैं फोड़ा घणा पड़िया, हमें इतनी कृपा करज्यो कि हूँ म्हारे घरूं बाहर निकल रियो, खेत रे माइट चढ़ूं का मने हिंडियां नेड़ा ही दीजे, आवणा चाहिए। ए ढिगला करिया। मिलिया महादेव जी के मने हिंडियां नेड़ा ही दीजे, आवणा चाहिए। शंकर भगवान विचार करियो रे, केड़ो बात रो पूंछ बाढ़ियो है, मुद्दो मिटार मेल दियो। हाँ, हूँ जके ने मिल जीऊँ, बा बात चारूं जुगां में, तीनूं लोकां में चावी नी वे, तो म्हारो मिलणे रो मकसद काई हुयो? अर इण जगह एड़ी पाट वाणी है कि भले तीजे कान ठा ई को पड़े नी, जेड़ो मुद्दो मिटार मेल दियो। खैर, इमें तो जेड़ी अकल ही, जेड़ी बुद्धि ही, जेड़ो मांग कर ली, पण मैं तो म्हारी बात ने कीकर गुप्त राखूं? मने तो चारूं जुगों में और तीनूं लोकों में चावी करणी है। बिण शिकारी ने पकड़, अर भगवान शंकर दियो फटकारो सग ग ग ग दे आकाश में। वो ही शिकारी है जो आज आयड़ी नाव रो तारो उगे, आगे उगे हिनकिया। वो दौड़े बार लारे, ने तो भाई पकड़ाई, ने भले ही पकड़ावे। मांग शिकारी बाबो शंकर तूठा, जो मांगे सो तैयार किया। ओ तारा मंडल में राज तुम्हारो, अटल भाव थारे मांय दिया। थारे मांयने भाव काई आ के मने हिनिया दीस जावणा चाहिए। तो देख बोकर और दौड़ बोकर। जुग बीत गया महाराज, हस्ते ही दौड़े। हमें आदमी ने ओ किने देखियोड़ो कोनी बताओ। सबरी देखियोड़ो ने आईडी को देखियोड़ो। अगला योल कोई धर। मोड़ो क्यों कणे तो हूँ तो ही उग जावे भी। कोई आ थोड़ी है, वो ये आगी टाइम हो गया। उग तो ही रहे। भजन किया अमर फल पाया, साध सती निर्वाण चढ़े। जालम गिरी शिवजी री महिमा, तो सुणे सुणावे जकां रा पाप झड़े। तो बिने तो ठा ई कोनी, एक भाटो हमजर माथे पग टेकियो हो, आपे ही पाणी ढुलियो हो, आपे ही पत्ता झड़िया हा। एड़ी पूजा हूँ प्रसन्न ऊपरा, एड़े सौर मंडल में अखंड राज दे दियो, तो पछे इणूं भोळो भोळो काई वे तो। किशन दास कर बंदगी, कर संतां से हेत। घोड़ो घाट में चोर रो रे, करियो श्याम से श्वेत। अरे घोड़ो रे घाट में चोर को, प्रभु करियो श्याम से श्वेत। पप्पू सुतार, जय हो संतां, शेर सिंह भाटी, देवीलाल, शेर सिंह भाटी, पप्पू राम जी सुथार, देवीलाल जी, रामा सामा भेजे। राम राम सा, राम राम सा। जय हो, जय हो। करण राम जी प्रजापत देव। चालू करो। चा पाणी री होड़ करियोड़ी है कर। चाय पाणी करा। जनरेटर जो चालू है। 20 जणा लाइव जुड़ियोड़ा है। पीछे बना साइड की जगह पे सट सट बना। राम राम सा, राम राम सा, पपसा। बना लियो चाय ले। अरे कम करो बाप जी का, वही। बस, बस। बजरंग लाल नहीं, मैं क्यों बोलूं? बजरंग लाल जी, राजा राम जी, धर्मा राम जी। भरोसा। हाँ। राम राम सा, राम राम सा। बाद में भी सुण जाओ, बाद में भी सुझाऊं। चा पाणी कर लां, पछे हरू करां पाछा। अच्छा, उगोड़ा हुए। हाँ। नींद आवे। नींद तो 11:30 हुई। थे दिन काम करो, नींद आए। राम राम, राम राम। राम राम। बड़ौदा से हूँ। अच्छा। बाबूदास जी, कौन सा? राम राम बोलो साहब। राम राम सा बोलो। बाबूदास जी, चाय राम राम, राम राम। देख सा, काम वाला आदमी थक्योड़ो, पूरे दिन नींद आवे, सुबह 6 बजे निकल जाए पाछा। बढ़िया। नेट हाल थोड़ी प्रॉब्लम है भाई, कमेंट ऊपर आवण नाल नीचे जावे, नीचे आवण नाल ऊपर जावे। राम राम सा, राम राम। संसार के लिए। आपां लोगां रे परमार्थिक मार्ग रे वास्ते एक रोग लागोड़ो हगळां रे। हाँ, कांई के चार पांच भजन तो आपां हुणां जिते नेचो करियोड़ो राखां, अर बिण मन में शर्म रे यार तुरत उठ जावां तो कुछ लागे। जण वो शर्म रो मारियो पांचां में तो बैठो रहे। पांच भजन होता ही बिण आळस आई, हाड भागी, रूबास्यो आई, तरह तरह री मांयने उत्पात हरू जाई के हम तू अठूं उठे जकी बात करे। इण भांत री मांयने उथल पुथल हरू जाई। हाँ, क्यां लागे? वजह कांई? घर रो धणी 4-5 दिन पहली फिरे है, हगळां ने निमंत्रण देर आवे है, पछे थारे एक गादला बिछावण ने अर आप हाजर ऊभा है सेवा रे मांयने, चाय, बीड़ी, रोटी, पाणी जो भी है बा, एड़ी सेवा तो कोई घरे को करे नी। तो इयां छत्र छियां करियो माथे ऊभा है, अर भलाई मांयने उत्पात हरू जावे के तू अठूं उठे जकी बात कर, तो आ रोग वो की ठोड़ है? इणी जड़ होदी आपां कदी के आ उत्पात क्यों मचे मांयने, वजह कांई नी? देखो, उत्पात मचावण वाळा मांयने दूजा है। मनुष्य रा कर्म हुवे तीन प्रकार रा। एक तो क्रियमाण, जका हमें करां जका, आने केवे क्रियमाण। एक प्रारब्ध, जका आपां रे खाते में लिखीज्योड़ा है। आपां 70-80-90 बरस जिंदगी लेर आया, जके रे मांयने जको आपां रो प्रारब्ध लिखीज्योड़ो है, बे घाटा नफा जो भी है जका बे लिखीज्योड़ा है, वो है प्रारब्ध। पछे अनंत जन्मों रा करियोड़ा कर्म है जको रो स्टॉक पड़ियो है, बे है संचित, बाने कहवे संचित कर्म, क्रियमाण, प्रारब्ध और संचित, ये तीन प्रकार रा कर्म है। तो क्रियमाण तो हमें करां जका है, प्रारब्ध आपरे खाते में लिखीज्योड़ा है, और संचित है जको स्टॉक पड़ियो है वो बैंक वालो बैलेंस अनंत जन्मां रो। बांरे मायने पाप और पुण्य दोनों ही है। देख भई कोरो पुण्य है, एड़ी बात को है नी। पाप और पुण्य दोनों ही है। और मनुष्य जन्म मिले नी, कोई पाप और पुण्य दोनों ने मिक्स कर देवे। कोरो अगर पुण्य हवे खाते में, तो देवता री देह मिले और स्वर्ग में जार सुख भोगे। और कोरो जे पाप हुवे, तो यातना देह मिले और नरकां में जार दुख भोगे। ओ मनुष्य जन्म है, जको पाप और पुण्य दोनों ने मिक्स कर दियोड़ो है। इम पाप पुण्य दोनों भेळा है, तो बे पाप वाला परवाणा आवे, जणा तो आपरे रोग लाग ज्या, घाटा लाग जावे, तरह तरह रा दुख आई पड़े, एड़ी विपत्ति आई पड़े। और बे पुण्य वाला परवाणा धके आवे, का नफो ही हो जावे, शरीर स्वस्थ हो जावे, चारों बड़े सुख रो बायरो बाजण ढूक जावे, या आवादर सब प्रकार रो मतलब व्यवस्थित हो जावे। तो जिंदगी में जका उतार चढ़ाव आवे नी, ए पाप रा और पुण्य रा लेखा जोखा है। जके री वजह हूँ उतार चढ़ाव है जिंदगी रा। कारण के मनुष्य जन्म में पाप और तो पुण्य दोनों मिक्स कर दियोड़ो हो मानखो जन्म। तो संचित रे मायने जका पाप पड़िया है नी, बे पाप बठूं आपरी किरणां फेंके आपरे मायने। कारण के पाप ने चीजां, धार्मिक चीजां हवे कोनी। जण बे आपरी किरणां फेंकी, जण आपणे आळस आवणो, उबासी आवणी, हाड भागणा, मायने उत्पात मचणी, बे पापां रो प्रताप है वो। बा पापां री इतनी तो हैसियत कोनी कि आपणे अठूं हाड पकड़ ले जावे, पण मायने बे उत्पात जरूर मचा दे। फिर भी आ सत्संग केवे देख, लारे तो हूँ आज ताई केई रे गी कोनी। अर भले ही थारो मन नी लागे इने मायने, तो ही तू पग रोपियोड़ा राख, म्हारो रंग हटके तो को चढ़े नी, पण जके दिन चढ़ गयो नी, बे दिन जुगां न जुगां को उतरे नी पाछो। चढ़तो टाइम लागी, पण उतरे कोनी हटके, हटके कोई पाछो उतरी ज कोनी। इण वास्ते भले ही थने आळस आवे, हाड भागे, उबासी आवे, नींद आवे नी तो घड़ी भरी अठे ही ले, कारण के जगाई तो एक दिन सत्संग रो शब्द है जको जगाई, बाकी घरे कोई को जगावे। हाँ, म्हारे संपर्क में रही, भले ही थारो मन नी लागे, तू अगर म्हारी नकल करी नी, तो मैं तो थने असली रे मायने परिवर्तन कर देऊं, इतनी सत्ता म्हारे मायने है, सत्संग केवे। पण तू अगर उठ गयो परो, तो लारे तू आज ताई केई रे को गी नी, भले ने जाऊं केई रे। बाकी तू नकल करी मन नी लागी नी, तो एक दिन मन लगा देऊं और नकली रो थने असली बना देऊं। भींचा भंगड़ बुहारता तोई नी भरता पेट, सत्संग रे प्रताप से बड़ भूपां चढ़ाई भेंट। एक मेहतर हो, राजा रे दरबार में नौकरी करतो। हमें मेहतर री कोई नौकरी, गंदगी सफाई करनी, दूजो भी नी कोई नौकरी। 25 बर रो जोध जवान पणियो पांतियो, कई वर्षों तक नौकरी करी। एक दिन राजा री राजकुमारी बिण नवखंडी हवेली में बारे निकली। आज वो मेहतर बिण राजकुमारी ने पहली बार देखे, तो यो अंधारी रात रे मायने बिजली चमके, कीकर पलको पड़े, ज्यों बिण राजकुमारी रो है जको रूप चमकियो। अर बिणी बा सुंदरता देख, अर बिणी आंख्यां और झाड़ू खारी अर हागी थोड़ी ठहर गई। अर कल्पना करे, भगवान, थे इने की हंचाऊं घड़ी, थे इने घड़ता टाइम कितनी लगाई, तू इतो सुंदर मटेरियल कठूं लायो? तरह तरह री कल्पनावां करते करते रे दिमाग में आई। इण राजकुमारी रे हाथे आपरो ब्याह हुवे जणो तो की जिंदगी है, नी जणो वो पड़ गयो खारियो नाक नीचो, अर घरे जार पड़ गयो दे परो रूंधे माथे। का मेहतरों ने पूछ्यो, आज ड्यूटी माथूं बेगा आया, कोई शरीर में गड़बड़ है, तबीयत खराब है? तो आज एड़ो रोग लागो है जो दुनिया रा डॉक्टरों कने इलाज है कोनी। तो ये आखिर कांई? वाह वाह बेमाता, बिण राजकुमारी ने थे की हंसे हूँ घड़ी है। बिण राजकुमारी रे हाथे म्हारो ब्याह हुवे, वो यो पूरो बोलियो कोनी जड़े मेहतरों ने मुंडे आडो हाथ दे दियो। होळे बोलो नी जणे म्हारो कोई बीनो हावे पण ना दे लागे। पर हाँ, राजा री राजकुमारी थी, की होश में हो। बिण मारा सुबह ते माथो ही ऊंचो को करियो नी, कोई खावणा और कोई पीवणा। मेहतरों ने देख्यो इण झाटी हाजी पकड़ी। जण मेहतराणी बोली कि हूँ कहूँ जकी एक स्कीम करो। अर का कान फड़फड़ा रियो बैठो, हाँ बोल, कांई करणो? तो के ए मूछ र माथा र बाल और सब मुंडा, अर पूरा कपड़ा फाड़ दो, केवल एक लंगोटी राखो, अर शरीर लगा लो भभूति, बानी हूं भरी एक छोटी माला घाल गले में, राजा रे बाग रे मायने जार पाल गोटी मार बैठ जाओ। ने कईं यूं बोलणो, ने आंख खोलणी, ने कोई ने आशीर्वाद देणो, कुछ कईं नी करणो, दूजोड़ो काम हूं आपे संभाल ले। हमें बो बिण राजकुमारी रे ब्याव रो भूखो नकली साधु बण परो, जबकि साधु रो तो बो कोई जाणे कोनी के साधु री क्रिया कोई है, पण नकली साधु बण परो अर बाग में जार बैठ गयो। अठीने मेहतराणी बिण नगरी में आड़े पाड़े गांव में डूंडी पीट दी के राजा रे बाग रे मायने महात्मा जी ता जोरदार आया है, जार दर्शन करी आवे तो आंधां री आंख्यां खुल ज्या, पांगळियां रे पग आ ज्या, बांझियां रे बेटा हो ज्या, कोढ़ियां री कोढ़ झड़ ज्या, निर्धनिया धनवान हो जावे, और कईं रे भूत पलीत लागोड़ो वे तो जावे आगड़ो ही। बिण प्रचार इण भांत रो करियो तो दुनिया तो पूरी दुख भरी पड़ी है महाराज। संसार में सुखी कोई नी है। हूं थाने सुखी महसूस करूं, थे मने सुखी महसूस करो, पण बे करो करो खाली, बाकी झालों की की उठे लागोड़ी है। अगला रही, सुखी कोई नी है संसार में। तो हमें बे दुख रा मारिया लोग महाराज रे दर्शन ने आवे, आवे जको महाराज रे पूण पावलो भेंट भी चढ़ावे, तो महाराज रे ढिगला लाग गया भेंटां रा, पण महाराज आंख नी खोले। ज्यां ज्यां महाराज री शोभा आवे, ओहो, महाराज तो त्याग री मूर्ति है, चरम सीमा पार करियोड़ी है। हाँ, बड़ा त्यागी महात्मा है। भले नगरी रा भाग जागा जो एड़ा महात्मा जी आपरे नगरी मायने पधारिया। का मोटा मोटा ठिकाणा में, रजवाड़ा में समाचार पूगा का रजवाड़े रा ठाकर, ठिकाणे रा ठाकर बे रथ ले ले, हाथी ले ले, बग्गियां ले ले, महाराज रे दर्शन ने आवे। तो मोटे रजवाड़ा रा ठिकाणे रा लोग आवे, जण भेंटो ही मोटी आवे। महाराज रे आगे माणक मोतियों री भेंट चढ़ गई, पण महाराज आंख नी खोले, कारण के बिण मेहतराणी पढ़ाया जचा रिया। ज्यों ज्यों महाराज रे हमें फूल बरसावे और गुलाल उड़ावे और मेलो लागो और जय जयकारा वे इण भांत रो। हूं ढूको, कई जन्मों रा पुण्य उदय हुया जण इता उच्च कोटि रा महात्मा आपरी नगरी में पधारिया है। इयां महाराज री शोभा वे और महाराज रे मायने बे डोडी झपीड़ा दे दी महाराज। हाँ। का राजकुमारी बोली रे, म्हारे बाग में इता जोरदार महात्मा जी आयोड़ा, हूं भले दर्शन करियो बिना लार रह जाऊं। आज बाई जी नवखंडी हवेली उतरिया है, ए सात सहेलियों रे झूल रे जावे बाग में, आगे भीड़ देखवे तो माथा ठोक। पण एड़ा वीआईपी लोग जावे जण बठे बा सुविधा अलग प्रकार हुवे। तो बठे बा जगह करी, बाई जी बैठ गोडी ढाल खुणियो ते जोड़ हाथ। मेहतराणी ठा पड़ियो के आज बाई जी जावे मेले में, तो मेहतराणी आगे मेले में तैयार। बाई जी बे गोडी ढाल खुणिया ते जोड़ हाथ अर महाराज रे चरणां में दंडोत करे, प्रणाम करे। बी टेम रे मायने मेहतराणी लारे ऊभी ठोकियो मोरों में गुद्दो के हमें आंख खोल के। जके रे वास्ते रोटी पाणी छोड़ बैठो नी, बा दोनों हाथ जोड़ियो और हाजरी में ऊभी है। का बो 4-5 दिन भूखो तीसो रह्यो और बो माहौल देखियो नी, का बीने बे विचार आवण ढूका रे, हूं हाव नकली हूं, साधु रो हूं का कोई जाणू कोनी। अर ए आगे भेंटां लागोड़ी, अर ए लोग फूल बरसावे, गुलाल उड़ावे, मालावां पहरावे, अर जय जयकारों करे, हाव नकली हूं तो ही। अगर आज मैं असली साधु होतो, तो हूं कठे पूग जावतो, अमर लोक रे मायने देवता म्हारो दर्शन रो इंतजार करता के। इण प्रकार रा बीने बे भाव परिवर्तन हुया। का मेहतराणी ने के हमें थे अर बाई जी भले थाने ठीक लागे जठी ने बो, म्हाने तो कूंची लाध गई। तो घणी बिण नकल करी, पण बो सत्संग रो प्रभाव हो के बिने असली में परिवर्तन कर दियो। हाँ, तो भले ही आपां नकल करां नी, भले ही मन नी लागी तो छो नी लागतो, पण एक दिन सत्संग रो शब्द रो झपीड़ इण भांत रो लागी के हेंचंदन कर दे महाराज, पण रहणो संपर्क में पड़ी महाराज। देखो, इण आदमी एक हमें इतो शब्द हुणीज्यो कानां रे मायने माडे, बिना मन मजबूरी हूं, जको जिंदगी रे मायने कितो परिवर्तन हुयो। देखो। हाँ, दूरे देश रा संत पधारिया, भूख संतां री भारी। ए दूरे देश केसरा संत पधारिया, भूख संतां की भारी। ले ये पायणो घर घर फिरियो, ले ये पायणो घर घर फिरियो, केई नी दीनी उधारी, हाँ, केई नी दीनी उधारी, मिनखो रमियो रे नैनारी। रमियो रेण अंधारी रे मिनखो, रमियो रेण अंधारी रे मिनखो, रमियो रेण अंधारी रे मिनखो, रमियो रेण अंधारी। हाँ, नव तीरां रो भातो बांधियो, कसली कमेर कटारी। आ नव तीरां रो भातो बांधियो, कसली कमेर कटारी। काले कांबळिये रो घाटो मारियो, काले कांबळिये रो घाटो मारियो। हाँ, हाटी बाणिये री फाड़ी, हाटी बाणिये री फाड़ी, ओ मिनखो रमियो रेण अंधारी। ये रमियो रेण अंधारी रे मिनखो, रमियो रेण अंधारी रे मिनखो, रमियो रेण अंधारी रे मिनखो, रमियो रेण अंधारी। हाँ, गुड़ गंवारी मैंने बांधी गांठड़ी, हाथां घी री पारी। हाँ, गुड़ गंवारी मैंने बांधी गांठड़ी, हाथां घी री पारी। चढ़ ऊपराड़े हेलो मारियो, चढ़ ऊपराड़े हेलो मारियो। हाँ, जागो सुंदरी नारी, जागो सुंदरी नारी, मिनखो रमियो रेण अंधारी। हाँ, थे तो आया पिव भलाई पधारिया, म्हारे ताव की बारी। हाँ, थे तो आया पिव भलाई पधारिया, म्हारे ताव री बारी। पीस पोई मैंने करी रसोई, पीस पोई मैंने करी रसोई, भोजन बणायो भारी, हाँ, भोजन बणायो भारी रे मिनखो रमियो रेण अंधारी। रमियो रेण अंधारी रे मिनखो, रमियो रेण अंधारी रे मिनखो, रमियो रेण अंधारी, हाँ, रमियो रेण अंधारी रे मिनखो, रमियो रेण अंधारी। हाँ, उठो संतां खपर संभालो, हुई पुरसणे की तैयारी। अहे उठो संतां खप्पर संभालो, हुई पुरसणे की तैयारी। जीमे जूठतां रा मारग पकड़ो, जीमे जूठतां रा मारग पकड़ो। हे म्हारे हथकड़ियां री बारी ओ, म्हारे हथकड़ियां री बारी, नैण को अमियो रैण अंधारी। हाँ, आंधी आई करे बादळ आया, मांयने छांटां न्यारी। हाँ, आंधी आई करे बादळ आया, मांयने छांटां न्यारी। गुरु शरणे घाट में दास बोलिया, गुरु शरणे घाट में दास बोलिया, छोरी म्हारी श्याम सुधारी, अरे छोरी म्हारी श्याम सुधारी, हे नैण को कमियो रैण अंधारी लागा। अरे छोरी म्हारी श्याम सुधारी, हे छोरी म्हारी श्याम सुधारी रे, नैण को कमियो रैण अंधारी रे। भगत वत्सल भगवान की जय हो। देखो, इण आदमी रे बिना मन माडे मजबूरी हूं इतो शब्द पड़ियो कानां रे मायने, जको पूरी जिंदगी री बाजी पलट गई। जयपुर जिले रे मायने खेड़ी गांव है और खेड़ी गांव रे मायने मैणा रो परिवार हो, चार जवान बेटा, पांचवों डोकरो। मैणा हा चोरी रो धंधो और चोरी करता। करता करता एक दिन काल चक्र घूमतो घूमतो आ डोकरे रो घांटो पकड़ियो। डोकरे आंख्यां तिराई का बेटा पूछे, बाबा, कांई मन में रह गयो? डोकरो बोलियो, भाई, दो बातां री मन में है म्हारे, दो बातां रो म्हारो नेम पालन करो नी, तो मैं होरो कर जाऊं। तो बाबा, म्हे थाने दोरा के वास्ते मेलां? बोलाओ, नेम बोलाओ। तो देखो, पहलो नेम तो इण गवाड़ी में बडेरा परंपरा हूं चोरी करता आया, मैं चोरी करी, थाने चोरी हिकाई, अर आगे भोळावण आ ई देणी है कि आ पीढ़ी पीढ़ी चोरी चालू राखजो, दूजो धंधो बिजनेस मत करजो, चोरी मत छोड़जो। ठीक है बाबा। दूसरो, कठे सत्संग चलती वे तो हुणनी तो घणी वे, पण नेड़ा करी मत निकलजो ना। हाँ, ए दो बातां रा नेम पालन करजो। तो के हाँ बाबा, म्हे दोनों ही निभावां। हाँ, इतो कह्यो और डोकरे तो आपरो मार्ग ले लियो। बे हमें महीनो भरिया तो बैठा रह्या, अर पछे निकलिया अंदर पड़ते। एक गांव छोड़ियो, दूजो गांव छोड़ियो, तीजो गांव छोड़ियो, चौथो कोई नोखे जेड़ो मोटो गांव आयो। जके रे मायने आलीशान मोटी हवेली देख, अर उतरिया मायने। एड़ा कोई हुगन माल आला लेर आया, जको यां भुइयां रे मायने ऊपर उतरतो ही एक जगह होने री ईंटां पड़ी, एक जगह होने री मोहरां पड़ी। हमें बे गळे रे मायने गमछिया जका पीछा पीछा पोटलकियां बांधी। अर हमें निकलिया बारे, जावे पाछा आपरे घरे। जण पीछे तो तीन गांव पार कर आया। जण गांव में अगर जावे तो पकड़ी जावे। उजाड़ रे मायने बीं दिन एक मठ आवतो, मठ रे मायने बाबूजी री राखोड़ी सत्संग। उजाड़ में अगर जावे तो सत्संग हुणी जावे, अर गांव में अगर जावे तो पकड़ी जावे। सत्संग री डोकरे ने ना दीयोड़ी, हुणां कोनी। का चारूं मिल बा सलाह करी के भाई, गांव तो खतरे हूं खाली है कोनी, गांव में तो पकड़ी जां और पकड़ी जां। हालो तो उजाड़ मोकरी तो सत्संग हुणी जाए, बाबे ना दीन जावते जावते ने। तो आपां रे बठे कोई बैठणो है कोनी, आपां रे बठे कोई ऊभो रहणो है कोनी। कानां रे मायने काठा अंगूठा दबा लो, ए लारे कर निकळ जाए, ठा कीं पड़े कोनी, थोड़ो थोड़ो घूं घूं घूंघाट हुणीजी, हुणीजी बोकरी, बाकी आपां रे शब्द रो ठा को पड़े। अरे यूं कर पार हो जावां धके। ओ निर्णय लियो। हमें कानां रे मायने काठा अंगूठा दबा, अर बिण मठ रे लारे कर निकळे। का तीन धके पार हो गया, अर छोटकियो मठ रे जोड़ा जोड़ आयो, का ओ बावलो कांटो उतर गयो पग में। हमें कांटो नी काढे तो धके पग नी मेलीजे, अर कांटो काढे तो कान में आंगळी काढणी पड़े। ई कांटो निकळे कोनी। बिण विचार करियो रे, केड़ी गिरे हुई है हमें, पण कित्ती हुणीजी, काढणो तो कांटो ही है कोई। का बिण आंगळी काढ, कांटो काढ, पाछी आंगळी घाली। जिते महाराज भजन रो अर्थ करता, अर्थावणी में हुणीज गयो के भूत रे देवता रे छियां होवे। इतो ही हुणीज गयो। आपां रे छियां पड़े नी। तो आपां रो पृथ्वी तत्व प्रधान है, इण वास्ते छियां पड़े, और प्रेतां रो और देवतां रो है पवन तत्व प्रधान। तो पवन रे छियां होवे कोनी, वायरो आखो दिन बाजे, बिने कोई छियां थोड़ी पड़े। भूत रे देवता रे छियां को होवे नी, इतो ही हुणीजियो। अर पाछी आंगळी घाली, पण मन में दुख हुयो के अरे, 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 म्हारे बाबे रे भोळेड़ो नेम टूट गयो। अर मने तो इतनी हुणीज गई, हमूं तो भूल हो गई। हमें भूलीजे कहूं भाई, पहली बार हुणियोड़ी जिंदगी में। माथे रे मायने चकरी चढ़ी जको माळा फिरणी हरू होगी, दूजी कीं याद ही नी रहे। बा ई बा याद रहे कि भूत रे देवता रे छियां को होवे, भूत रे देवता रे छियां को होवे नी। रट लागी महाराज। अठीने सुबह हवेली में ठा पड़ियो के इतनी मोटी चोरी होगी। जण जार नगरी रे राजा ने कहियो के हुक्म, राते इतनी खतरनाक चोरी हुई कि म्हारो तो घर धोर मेल दियो गयो। तो पुराने टेम में दूतियां होती, बो ई महकमो हो। राजा बुला दूतियां ने कहे, भाई चोरी हुई, चोरी पकड़नी। का एक दूती आगे आई के बीड़ो मने देवो के, हूँ पकड़ूं। बिण बीड़ो उठायो। अर बिण ठा भी हो बा थोड़ी जो दूजोड़े हूँ फार बैठी। बिण ठा हो के इते इते एरिया रे मायने खेड़ी वाला मैणा सिवाय दूजो कोई चोर आ नी सके। कारण के बो लोगों रो इतो दबदबो है के दूजा चोर अठे आवता ही डरे। चोरी तो बां ई करी है, पण हमें इने पकड़ां कीकर? का शाम रा अंधारो पड़े है, रात पड़े है, बी टेम रे मायने रेशमी वस्त्र धारण करिया, ए गळे रे मायने हार रे, बाजूबंद रे, लुंबा लटके रे, चारां बळां ऊं गहणे ऊं लदीज, जटा बिखेर, लंबो तिलक निकाळ, दो हाथ आगे नकली बणा, चार भुजा धारण करी, एक हाथ रे मायने त्रिशूल, एक हाथ में तलवार, साक्षात जगदम्बा रो रूप धारण कर, अर चढ़ी पाडे रे माथे। चढ़ परी, अर बो आधी रात री चोरां रे आंगणे गी। जार हुंकार करी, रे दुष्टां, थारो काम सिद्ध हो गयो, इनो मतलब म्हारी पूजा करणी भूल गया। का चोरां रे पग तो काचा वही है। हमें बे खुणिया तई हाथ जोड़े के माताजी, मैं देखियो सुबह चांदणी तेरस आवे इणी पूजा करो, पण मैं तो दिन उगतो ही कर देवांगे। हाँ, तो के नहीं, नहीं, भले भले थे नौरता में कर देजो, आगे म्हारे उतावळो कीं कोनी। थे म्हारो नाम लिया बिनो पांवडो ही बारे मेलो कोनी। शाम सुबह म्हारी थे खेवटा आराधना करो हो, थे म्हारा बड़ा परम भगत हो, म्हारा सेवक हो। इण वास्ते मैं दर्शन देवणे आई और मैं तो हूँ आई कि हमके मैं थारे माथे कृपा ठीक करी, जो हमके आ थारी काकड़ी कीकर पकी गई। तो के माताजी, एड़ी तो जिंदगी में पहली बार पकी है के। बाकी लल्लू पंजू तो कई ठोड़ों उठार लेर आया, पण इतो भेळो भेळो तो हमके पहले ही जे। यो कृपा हमके बरसी तो बरस जाणी। तो के फलाण गांव में लाया। तो के माताजी, हम आपरी कृपा हूँ धगड़ो यो ही हम थाऊं लुकार कठे राखां। तो के फलाणी हवेली मूं। तो के माताजी, सब आपरी कृपा है, आपको जगाई है। यूं कर एक एक पॉइंट पूछे, अर बे हंकरावे। अर पाछा घर रे मांय खुणे खुणे हगळे फिरे। फिरणे रो कारण के माल कठे मेलियोड़ो, अगर माल बरामद नी वे तो चोर घोषित हुवे कोनी। घणो और चोर हुवे तो कांई हुवे, माल तो पकड़ीजी जणा चोर घोषित हुई के हुवे। माल कठे लाधो नी। का माजी पॉइंट खेलियो एक भले। हुणो, थे जकी गवाड़ी में चोरी करी नी, वो घर हो सोनार रो। अर बिण सोनी जी रे होलसेल रो धंधो है, होने चांदी रो। पण होनी जी माल खोटो ही राखे और खरो ही राखे। थारे कियो पल्ले पड़ियो है? हाँ। का आपरे ढाणी ऊं बारे ले जार खेड़े रे मांयनूं रेतड़ ले आगो और खाडे मूं बे ईंटां और मोरां और काढर बताई के माताजी, म्हे तो ए लेर आया। माताजी चारों बड़ा घुमा फिरार बोलिया, ओळमो होनो है, भळे म्हारी कृपा कोई झूठ थोड़ी जावे, दे दो रेत दे दो पाछी माथे, कोई देखे करे। हमें माल ही बरामद कर लियो, अर पॉइंट पूछ पूछ हंकरा लिया, अर हमें सुबह सिपाही भेज, अर खाली पकड़ावणा ही छे। तो माजी आया बी टेम आधी रात ही, तो आधो दिन हुवे, आधी रात हुवे, जण सूर्य और चंद्रमा शिखर में हुवे। तो सूर्य चंद्रमा शिखर में हुई, बी टेम आदमी री छीं आदमी री मां रही, ठा पड़े कोनी। पण माजी बठे बे फिरिया घर में पॉइंट पूछिया और वो माल बरामद करियो, जड़े चांद ढळ गयो। चांद ढळियो और का माजी घरे आ पाछा, का रोड़े री माजी री छीं दीसगी छोटकी बाई। विचार करियो रे, संत तो कदी झूठ बोले कोनी। संत बी दिन सत्संग में कहता कि भूत रे देवता रे छीं को वे नी। आ तो रोड़े री है, माजी री है, दोनों री है छीं तो। ओ तो तोत है। यार तोत है जकी सीधी मौत है। छोटकियो भाई दौड़ियो लारे, पकड़ जटा नाकिया माजी ने हेठा। दे छाती माथे गोडो और कहो, जगदम्बा रो अवतार कद लियो और कठे कठे परचा दिया आगे। ए डोकरी की गई, ए भाई मारो मती ना, बठे धन घणो ही पड़ियो, थाने लावणो वे तो लिए जो, पण मन्ने मती मारो। माजी थाने नी मारां जण म्हे मरां सुबह चार जणा। नी जण हमें थाऊं एकों धिके नी। हाँ। मुंड घांटो, रातों रात एड़ा भांगर करिया खाडा बूर जो बड़ा पास सिपाही आ जावे। पण छोटके भाई ने चेतो हो गयो रे भगवान, एक सत्संग रो इतो शब्द बिना मन माडे कानां में पड़ियो हो, जको आज चार चार जिंदगियां बची है। तो जका लोग इण रात भर सत्संग रो लाभ लेता वेला, बांरा जिंदगी रा किता किता बिघन टलता वेला। इण बात रो बीने वो यो विचार आयो। अबे रात भर नींद नी आई। सुबह दौड़तो दौड़तो बिणी मठ में जावे जठे वो शब्द हुणीजियो। अर जार बापजी रे पगां पड़ियो, बापजी जाति रो मैणो हूँ। अर जिंदगी रे मांयने चोरियां करी, लोगों ने लूटिया, मारिया, बर्बाद करिया। अर धके राई राई रा लेखा है। अर हमें आ जिंदगी बर्बाद कर दी, हमें कीकर बेड़ो पार हुई है। का संत बोलिया, हुण दो नेम भोळाऊं, बे पालन कर, दूजोड़ो मार्ग आपी ला जाई धके तने। तो के हाँ बापजी। तो के एक तो जिंदगी में कदी झूठ मती बोलजे, एक वर्ड भी झूठो मती निकालजे। हाँ, परमार्थ रे वास्ते थारे झूठ बोलणे हूँ कोई री जान बचती वे या कई रो फायदो होतो वे, तो परमार्थ रे वास्ते कोई झूठ बोलणो, चोरी करणो कीं पाप कोनी। पण स्वार्थ रे वास्ते एक वर्ड झूठो मती काढजे ना, अरे एक कण कई रो मती चोरजे ना। बाकी परमार्थ रे वास्ते छूट है। वो पहलो नियम। दूसरो कठे गीता, भागवत कथा, कीर्तन, कोई सत्संग जागरण चलतो वे, तो जिते बिनो भाव नी बंटे, जिते बिनी पूर्णाहुति नी वे, जिते पीछे उठर मत जाइए ना। ए दो नियम। बिण गिणर गांठ बांध ली, बापजी दोनों ही पालन करूं। हमें माला ले ली हाथ रे मायने, अर राम जपणो हरू कर दियो। चौकड़े रे मायने हाको हो गयो, इतो मोटो चोर हो, जको संत बण गयो। और दो चारों बा महात्मा जी कने आवे और जावे और खासी टेम हुई का हमें चोरी करणी तो बंद कर दी। अर भेळो करियोड़ो को हजे कितो होळे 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 निठणो हरू हुयो। जो एड़ी नादानी आई घर रे मायने, दो दो दिन चूल्हा को जगे नी घर में। एड़ी नौबत आ गई। आ गई तो आ गई। वो धणी चांस दियो जो चुगो आपे दे। चोरी नी करूं तो नी करूं। एक दिन संतों कन गयो और का संतों बेगा भोळा दी के काले पुष्कर में संतों रो सम्मेलन है, अर म्हारी तबीयत खराब है, म्हारी बठे हाजरी देर आवणी थने। तो का दे आऊं बापजी, आपरी आज्ञा रो पालन कर। बठे तो हंकारो भर दियो और घरे आयो और चेतो करियो, रे, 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 बापजी ने आपां हाँ भर दी, अर जावणो पुष्कर, अर सुबह तो सम्मेलन है, अर साधन कीं है कोनी, अर ई पुष्कर पूगीजी कहूं। का याद आई, संत कहता परमार्थ रे वास्ते चोरी करणो ही पाप कोनी, तो काम परमार्थ रो ही तो है, संतों रो ही तो है, म्हारो थोड़ो ही है। हालो चोरी करां। यानी सिपाही रा बेस पैर राजा रे दरबार आगे गयो रजवाड़े में। और पुराने टाइम में रजवाड़ा में ही साधन होता, बाकी आड कटला उकटा कटे गवा। बठे होपो पड़ियो रजवाड़े रे आगे, वो आगो पाछो वेर का पोळले आगे दो पोळिया ऊभा। बिण देखियो और पूछे, मोटियार कुण है रे? तो चोर हूँ मैं। अरे थने पूछां कुण है? मैं कह दियो नी चोर हूँ। का पोळिया हंक गया, डर गया। चोर कदी चोर थोड़ो ही कहे कि हूँ चोर हूँ। वो तो सिपाही रा भेष पहरियोड़ा है, कोई राजा रो कर्मचारी है, कोई काम भेजियोड़ो और आवण में मोड़ो हो गयो। अरे यूं कर बो उतर गयो पोळ में। आगे घोड़ा री पायगा में गयो और ताळ हुणो डिग्यो, काळो भंवरो है जको घोड़ो, जको राजा रो खुद रो, राजा रो खुद रो। बिण माथे जीण कस काठी मांड, अर दे पागड़े पगर निकळे बिणी पोळ ऊं बारे, का हगई पोळिया जका यो बा सलूटां लेवण ढूक्या कर, अरे, अरे, कावळ बतलायो। ओ तो कोई राजा रो खास प्रधान है। जणे राजा रो घोड़ो लेर जावे, बाकी इण घोड़े रे कोई हाथ ही लगा ले, मजाल है भाई। हाँ, डरण ढूक्या, सुबह आपणे कोई कोई सजा मिले। वो कूद गयो ले वो घोड़ो रे। धके दे बारे कोई गयो और का आज आळे दिन मार्ग में चलती सत्संग। का संतों रो बोई केड़ो, कठे सत्संग चलती वे, तो बिनो जिते भाव नी बंटे जिते उठ मत जाई। का घोड़े ने बांध दियो और बैठ गया। अठीने बे 3-4 बजे चरवादार उठिया, घोड़ा ने दाणे पाणी देवे अर का राजा रो घोड़ो नी। का पोळियां ने पूछ्यो, राजा रो घोड़ो कठे? तो रात रा कोई राजा रा प्रधान जी आया जो घोड़े लेर गया। बोलिया, भाई, एड़ो राजा रो तो कोई आदेश ही कोनी, हुक्म ही कोनी, केड़ो प्रधान आयो? फिर भी पतो लगायो का हगळा कर्मचारी हाजर, दीवान और प्रधान और जित्ता हाजर का टोटल हाजर, कोई किले रो कर्मचारी गैर हाजर है ही कोनी। जार कह रे, केड़ो कर्मचारी प्रधान हो, कर्मचारी प्रधान हगळा हाजर है जगह। पोळिया कह्यो, रे मर गयो, वो तो हाचो नी चोर हो, हीलो कर ले गयो। का पूछ्यो, भाई, चोट तो मामे होगी, मैं एक आगो पाछो होतो आदमी, मैं पूछ्यो, कुण है? चोर हूँ के। जद मैं तो डर गया, सिपाही रा भेष पहरियोड़ा। अर चोर थोड़ो ही चोर केवे। अर घोड़ो तो वो निकाळ ले गयो, चढ़ी लारे बाहर। जाय पहुंचे बिण सत्संग रे मायने, मैंने ने आगू दीस गई के मौत पा आवे। और राजा रो कहणो मानियो जणो, बाकी हमें ने परखंडा पार कर देता, उबा रहता लारी। पण हमें संतों री आज्ञा रो उल्लंघन तो को करो नी, मारी तो मारी। जार बे सभा बैठी जो रामा सामा करी यार का लोगों पूछ्यो, आज इत्ता बेगा बेगा? तो बेगा बेगा कोई, राजा रो घोड़ो चोरीज गयो। का बा सभा बैठी जकी बोली, बाप जी, म्हारे तो कई गांव में ही घोड़ो है कोनी। पूरे गांव में कोई घोड़ा राखण वाळो कोनी। घोड़ा वाळा ते बटू है बेता आया, और घोड़ो अठे लारे पिछोकड़े बांध्यो। मैंने कहा, हमें तो राम जी बचावण वाळो कोनी, सीधी मौत। कर्मचारी लार जार घोड़ो देखियो, घोड़ो ऊभो दूध हुए जड़ो धोळो फट मार। कृष्णदास कर बंदगी कर संतों से हेत, घोड़ो घाट में चोर रो करियो श्याम से श्वेत। कर्मचारी बोलियो, ओ घोड़ो मारो है कोनी, मारो घोड़ो तो काळो है। पण वो राजा रो रईस लाख में टाळे जेड़ो घोड़ो हो। का कर्मचारियों पूछणो हरू कर दियो, मोटियार, के मेळे में लायो और कित्ते में लायो रे? घोड़ो लाख में टाळे जेड़ो। वो जो झूठ बोले नी, वो कह सके, हूँ तो कोई मेळे में लायो और कोई और लायो, हूँ तो हमार घड़ी तो एक पहली एक राजा रे दरबार में काढ लायो, चोरी करी। तो राजा रो घोड़ो तो काळो है नी, तो कहा घोड़ो तो काळो ही है नी के? काळो कठे, वो तो धोळो है। वो कैसा, हूँ तो लेर पी रही हूँ, जणो तो काळो ही हो गयो। वो खुद ही जार देखे का घोड़ो धोळो हो। जण बिण भेद तो पहले ही बता दिया। हमें बिण मैणे ने अर घोड़े ने दोनों ने ले राजा आगे पेश करियो। ते हुक्म, आपरो घोड़ो ही ओही है, अर चोर ही ओही है, पण घोड़ो धोळो हो गयो। तो राजा तो सत्संगी आदमी है। राजा विचार करियो, भाई, ये काळों रा धोळा करे नी, ये खाली थोथी बातों करियो, धोळा को वे नी। कने कई माळा फेरियोड़ी वे, भजन करियोड़ो वे, कने कई तपस्या रो बळ वे नी, जण ए परिवर्तन हुया करे। खाली हुनी बातों करियो की को वे नी। तो एक जगह काळों रा धोळा करे, ए की भी कर सके, पूगता पुरुष है। आऊं पंगो लियोड़ो ठीक कोनी। राजा बरी कर दिया, वाह, ठीक है महाराज, ध्यान राखजो, जाओ। घरे आयो, का 10 एक जणों री जमात आयोड़ी बैठी संतों री घरे, अर घरे मुट्ठी जवार नी। जण के दूर देश रा संत पधारिया, भूख संतां ई भारी, ले पायणो मेणो घर घर फिरियो, पण कई नी दीनी उधारी। हम पड़ोसन तो ठा हो गया, 2 दिनों, 3 दिनों चूल्हो जगे, अठे देवों तो लेवों काई, कई को दियो। का हागे ही प्लान पाछो, कोई काम परमार्थ रो है, संतों ने जिमावणा है, कोई मारे टाबरों ने जिमावणा है कोनी। का काळे कामळी हूँ मुंडो बांध, धाटो मार, तीर घाल भाते में, अर बह गयो। नव तीरों रो भातो बांधियो, कसली कमर कटारी, काले कामळिये रो धाटो मारियो और बिन हाट बाणिये री फाड़ी। हेठां री दुकान तोड़ी जार, दूजी ठोड़ तो लादे कि नहीं लादे, पण बठे तो हटावो है ही है। हमें दुकान मूं लियो कांई, गुड़ और गहूं और घी, ला भी बण जाई और संतों रे चाहिए कांई है। गुड़ गवां री मेणे बांधी, गांठड़ी हाथों घी री पारी, चढ़ ऊपराड़े हेलो मारियो ते जागो सुंदर नारी। आधी रात रा आर बिन लुगाई ने जंजेड़ी, के ले उठ और संतों ने रसोई बणा। बा जको महाराज नांव री लुगाई ही, बाकी बापड़ी रो बदलो हो। ठीक है, कोई कंवारो को कहतो नी, कंवार उतरियोड़ी ही, बाकी अठीने जावणो कहते जण बा अठीने जावती। जिंदगी में कहेड़ो तो मैंने कदी करियो ही कोनी। कोई एक जिंदगी रो गाडो है महाराज, है दोनों पैड़ा बरोबर बहे नी, जणो तो होरो खड़ो गुड़े है, और जे थोड़ा क्रॉस हो गया, तो पाछा जिंदगी री खांचाताण करड़ी दोरी हुवे महाराज। हाँ, जिंदगी नारकी बण जावे। हाँ। हाँ, चलावणी तो पड़े, पर जावे तो कठे, बदला तो चुकावणा ही पड़ी। पण वो हो बिण डेरो घर में एड़ो। चाले दबड़क चाल दीसती डाकण दीसे, रांधे धान कुदान पीसणो मोटो पीसे। दळिये री दो फाड़ थूक से रोटी सांधे, नी गागरे रे घेर नी कांचली रे कस बांधे। राखे उगाड़ो ओजरो, राडो नी राखे पल्लो, के गिरधर कविराय एड़ी लुगाई बीचे रंडवो ज भलो गयो। जो एड़ी बिने पाले पड़ियोड़ी महाराज कहेड़ो भले कांई कर ले। बा कहवे कांई के थे तो आया पीव भले ही पधारिया, मारे ताव री बारी के। मने देखो तो ताव चढ़े जो मारे बारी आज। ताव जो नेड़ो ही नी महाराज, कोसो आगो पे बिनो। पण बिने तो करणो नी। थे तो आया पीव भले ही पधारिया, मारे ताव री बारी, पीस पोय मैंने करी रसोई, बिन भोजन बणायो भारी। खुद ढूको जको बाट दळ अर गुळ गाळ लापी बणा। संतों ने के लो खप्पर लियो और आवरा, और जीम जीम अर अंदर अंदर दकानी। नी जण दुकान लगार घर ते इता इता ऊंडा पग मंडियोड़ा है। मैं तो कांई कर्मा हूं डंडीजो, पण थाने भांग याद है। उठो संतों खप्पर संभालो, हुई पुरसण नी तैयारी। जीम जूठ थारा मार्ग पकड़ो और सुबह म्हारे हथकड़ियों री बारी है। सुबह लोग म्हारे हाथों में बेड़ियों घाली है। बे के मैं आधी रात रा कीकर जाऊं, मैं क्यों चोर थोड़ा ही हां। वो मन में विचार करे रे, थे तो चोर कोनी, पण वो थे अरोगो करियो नी, जको चोर चोरी रही हो। अर गोईड़े रे पाप हूं पीपली बळे। वो बैठो बैठो भगवान ने प्रार्थना करे, भगवान भूले भटके म्हारे घरे संत आया है। अरे सुबह डंडीजी। जेड़े झांझरको हुयो, अर उतरादी हूं आ काली पीली उमट रही आंधी। अर आंधी रे लारे ओ 20-20 आंगळ मेह, आंधी हूं पग बिगड़ गया, अर ऊपर मेह बर गयो, कुण आयो और कठीने आयो, कई ठा को पड़ी। आंधी आई कर बादळ आया, मायने छांटा न्यारी। गुरु शरणे घाटमदास बोलिया, बा चोरी म्हारी श्याम सुधारी। पण सुधारी कणा के साच पकड़ हरि सिमरण लागो, जद चोरी म्हारी श्याम सुधारी। मैं सच्चाई धारण कर ली कि मौत आ जा तो भले बाथां रे मायने ले लेऊं बिने, मरणो मंजूर है, पण झूठ नी बोलूं तो नी बोलूं। इतनी अगर सच्चाई धारण कर लां नी, तो महाराज कोई माला री, मिणिया री, जप री, तप री, तीर्थां री, बरतां री, कां री जरूरत कोनी। भगवान साक्षात सन्मुख है। पण सच्चाई रो काम बड़ो टेढ़ो है महाराज। दिन बधे जी तो आपां कितनी बार झूठ बोलां, आपां ने ठा को। बाकी सच्चाई रो ओ प्रताप है। द्वारे, संत रे सती रे द्वारे। मौसा दा बलिहारी जी, आया संत सती रे द्वारे। मौसा दा बलिहारी जी, दांतण मोलो कमल उजाळो। रिजक रसोड़ो प्यारी जी, दांतण मोलो कमल उजाळो। रिजक रसोड़ो चारी जी, सुख समृद्धि बढ़ो रे दुनिया में। भजगो मंदे गिरधारी जी, सुख समृद्धि बढ़ो दुनिया में। भजगो मंदे गिरधारी जी, भजगो मंदे गिरधारी जी। केवे रे संत रे सुणो रे सत्यवादी, सुणो रे सत्यवादी। नेम बड़ो पणधारी जी, केवे संत सुणो सत्यवादी। नेम बड़ो पणधारी जी। तुलसी दल तिरणा मत लिया, भोजन करे नर संसारी। तुलसी दल तिरणा मत लिया, भोजन करे नर संसारी। सुख समृद्धि बढ़ो रे दुनिया में, भजगो मंदे गिरधारी जी, भजगो मंदे गिरधारी जी। संत रे बड़ा ज्यांरी शोभा भारी। संत बड़ा ज्यांरी शोभा भारी, शोभा भारी। आया देव दवारी जी, संत बड़ा ज्यांरी शोभा भारी। आया देव दवारी जी। ले चिरणामत पाछो रे गिरियो। झपटी चील चिरे जाली जी, ले चिरणामत पाछो गिरियो। झपटी चील चिरे जाली जी, सुख समृद्धि रे बढ़ो दुनिया में। भजगो मंदे गिरधारी जी, सुख समृद्धि बढ़ो दुनिया में। भजगो मंदे गिरधारी जी, भजगो मंदे गिरधारी जी। ले बीड़ी तरवर पर बैठी। ले बीड़ी तरवर पर बैठी, तरवर पर बैठी। चेतन चूने चुगारी जी, ले बीड़ी तरवर पर बैठी। चेतन चून चुगारी जी, झड़ियो रे दाणो पापी मुख पड़ियो, जावे सरग दवारी जी। झड़ियो रे दाणो पापी मुख पड़ियो, जावे सरग दवारी जी। सुख समृद्धि बढ़ो दुनिया में, भजगो मंदे गिरधारी जी, भजगो मंदे गिरधारी जी। चौक रे पुरुष ने करी रे रसोई। चौक पुरुष ने करी रसोई, करी रसोई रे, करी रसोई। सुध बुध हुई होशियारी जी, चौक पुरुष ने करी रे रसोई। सुध बुध हुई होशियारी जी, साई जी केवे सांभळो संतों, कटगी करम री जाली जी। साई जी केवे सांभळो संतों, कटगी करमां री जाली जी। सुख सम भेद बड़ो दुनिया में, भजे गोमंड गिरधारी जी, भजे गोमंड गिरधारी जी। भगत वत्सल भगवान की जय हो। एक कोई सती आदमी हो, जके रे नेम कांई के बिने खेड़े में कोई बड़ जावे तो बिने घरे रोटी जीमणी जरूरी हो जावे। म्हारे खेत में पग मेल दियो, खेड़े में बड़ गयो, तो म्हारे घरे जीमणो ही पड़ी। नी भावे तो भले थाली माथे बैठ जाए, एक गिरास ले उठ जाए, पण जीमणो तो पड़ी। एड़ो म्हारो नेम है, ई जावण दूं कोनी। कई बरसां तांई बो एड़ो नेम राख्यो। काफी समय बाद में एक दिन सुबह सुबह घड़ी डोढ घड़ी दिन चढ़ियोड़ो और चार महात्मा निकलिया खेत मांकर। का दौड़ आडो फिरियो, बापजी, आपरे नावणा धोवणा करणा वे, कुरला दांतण करणा वे तो कर लो, रसोई तैयार है, भोजन करणो पड़े। संत बोलिया, इतो बेगो ही? तो बेगे री जरूरत कोनी, थारे टाइम हुवे जण जीम लेजो, हालो बैठ जाओ। पण म्हारे खेड़े में पग मेल दियो तो म्हारे घर जीमणो पड़ी, म्हारे ओ बरसां हूं नेम चले। तो संतां नेम री शोभा करी, प्रशंसा करी, धन्य भाई। लोग रोटी तो मांगियोड़ी को घाले नी, तू आडो फिर फिर माडी जीमावे। बड़ो सुंदर नेम है, पण तू एक गृहस्थ में रह रिया, फूटरा फूटरा नेम राखे, तो म्हे तो सन्यासी हां, म्हारे नेमां रा ढिगला है, पण म्हारो शिरोमणि मुख्य नेम कांई है कि ठाकुर जी रे मिंदर रो चरणामृत लियां पहला म्हे भोजन करां ही कोनी। भले ही म्हाने 3 दिन भूखो रहणो होवे तो रह सकां, पहली ठाकुर जी रे मिंदर रो चरणामृत ले और पछे भोजन। जण सती आदमी बोलियो, बापजी, हूं तो बैठो हूं खेत में उजाड़ में, अर गांव पड़े अठूं 3 कोस, अर मिंदर है गांव में, हूं गांव जार लिया आऊं, बाकी ई तो को जावण दूं, जीमणो तो पड़ी म्हारे। तो संत बोलिया, भाई, म्हारे कोई हमेला में जावणो है कोनी, म्हे म्हारे बैठा हां, अर तू थारे।